टकरावे। मेरा सर गोड्या पे धर ले। और सावित्री। जी पिया जी। मरती बरियां प्राणपति तै लाड आखरी कर ले। मरती बरियां प्राणपति तै लाड आखरी कर ले। हे सावित्री मेरा सर चकरावे, सावित्री मेरा सर चकरावे, सर गोड्या पे धर ले। मरती बरियां प्राणपति के लाड आखरी कर ले। मरती बरियां प्राणपति के लाड आखरी कर ले। अर न्यू ते मेरे पक्की जरगी, न्यू ते मेरे पक्की जरगी, सिर पे गरज काल मेरे। घुम्मा सा रह्या ऊठ जिगर में, कर पल्ले ते बाल मेरे। यम के दूत दिखाई दे, हुया मरण का ख्याल मेरे। दिखण ते बंद हो गया फिर गया, आख्या आगे जाल मेरे। दिखण ते बंद हो गया फिर गया, आख्या आगे जाल मेरे। ए जो किमे कहणी सारी कह ले, जो किमे कहणी सारी कह ले। तू अपणी काढ कसर ले। मरती बरियां प्राणपति के लाड आखरी कर ले। मरती बरियां प्राणपति के लाड आखरी कर ले। हे सावित्री मैं जाण गया, हे मेरी जिंदगी तै खो सै। साची कह रहा ना झूठ कती, मेरा हुया तेरे में मोह सै। ये दुनिया भरी पड़ी है छल की, जणे जणे में धो सै। लागे ते, अरे लागे ते किमे जतन बणा, तेरा बळता दीवा हो सै। लागे ते किमे जतन बणा, तेरा बळता दीवा हो सै। ए मेरी ओड़ ते दिल की प्यारी, मेरी ओड़ ते दिल की प्यारी। और घूंट सबर की भर ले। अरे मरती बरियां प्राणपति के लाड आखरी कर ले। हाय। मरती बरियां प्राणपति के लाड आखरी कर ले। मोनिका जी जाटूसाना से 100 रुपए का इनाम और देती हैं, आपका बड़ा बड़ा शुक्रिया, धन्यवाद। और सावित्री। जी पिया जी। धन्यवाद। हम घर से ठीक ठाक चाले थे। हाँ, बिल्कुल। दोपहर का वक्त है, काफी लकड़ियां काट भी ली है। अचानक से मेरे शरीर में कुछ हलचल सी हुई और मैं जितनी देर तक बात कर ली, धीरे धीरे मेरा शरीर निष्क्रिय होता जा रहा है। मेरे शरीर में आसंग कोन्या, मेरा शरीर गिरता आ रहा है। ऐसा लगता है कि मेरे सामने यमराज खड़ा हो और वो मेरे प्राण निकाल रहा हो और तेरा मोह मुझे अपनी तरफ खींचता है। मैं बड़ा असमंजस में हूँ, पता नहीं आज क्या अनहोनी होने वाली है, मेरी तो समझ में नहीं आ रहा। पिया जी, ऐसा कुछ भी नहीं होगा पिया जी, आप ऐसा बिल्कुल मत सोचिए। आपने बहुत ज्यादा लकड़ियां काट लिए हैं, आप थक गए हैं। आप एक काम करिए, थोड़ी देर यहाँ बैठिए पिया जी, आप आराम कर लो, आप बिल्कुल ठीक हो जाएंगे। लेकिन आराम करने से भी बात नहीं बन रही, ऐसा लगता है। कैसा? और सावित्री मैं जाण गया, तेरे बचण की आस नहीं। सर में भड़क, आंख में पाणी, आता साबत सांस नहीं। एक चिंता है मेरे, एक चिंता मेरे दिल पे है। कैसी चिंता? और ईब बता के जतन करे, कोई माणस तेरे पास नहीं। बियाबान ते मेरी कुटी तक रे ठावणिया कोई लाश नहीं। बियाबान ते मेरी कुटी तक ठावणिया कोई लाश नहीं। एक काम करना, मेरे मरने के बाद मुझे यहीं छोड़ देना। कैसी बात कर रहे हैं पिया जी? तू मेरे मृत शरीर को मेरी कुटिया तक नहीं ले जा पाएगी, यहाँ कोई आदमी भी नहीं है जो तेरी मदद कर दे। तू मुझे यहीं छोड़ देना, जंगली जानवर खा लेंगे, उनका भी भला हो जाएगा। ए सावित्री, तुझे मेरी कसम, तू तो करके ढेठ चली जाइए, करके ढेठ चली जाइए। कदे एकली रो रो मर ले, मेरे कलपी बरिया प्राण पति के लाड़ा तेरी कर ले। कलपी बरिया प्राण पति के लाड़ आखिरी कर ले। एक वचन चाहता हूँ तेरे से सावित्री, एक इच्छा है बस, आज तक तेरे से कुछ नहीं मांग्या। अंत समय पे एक बात कहना चाहता हूँ। क्या? मेरे अंधे माँ बाप है। जी। तेरी जवान अवस्था है, ऐसा तो नहीं कि मेरे मरने के बाद तू कोई दूसरी शादी कर ले। मेरे अंधे माँ बाप का दुनिया में मेरे सिवा कोई नहीं है। ए सावित्री, जैसे भी है तू उनकी सेवा करती रहना जब तक वे जीवित है। और सुन, भूल कर भी उनको ये मत कहना कि तुम्हारा इकलौता लड़का सत्यवान मर गया। ये कह देना कहीं परदेश में गया है काम ढूंढने के लिए। अगर तूने कह दिया कि सत्यवान मर गया तो बेचारे बूढ़े बुढ़िया दोनों रो रो के प्राण त्याग देंगे, मेरी आत्मा को मुक्ति नहीं मिलेगी। सावित्री, तू उनकी सेवा करना। और सुन, मेरी आत्मा की मुक्ति चाहती है तो अपने हिंदू धर्म में दो चार कर्म कांड है, ये काम करवा दिए। पूछ कौन से? कौन से? एक कोरा सा घड़वा लेके, एक कोरा सा घड़वा लेके, ए पीपल के मां धरा दिए। 5-7 दिन तड़के उठ के गायत्री मंत्र करा दिए। 5-7 दिन तड़के उठ के गायत्री मंत्र करा दिए। करके संकल्प गौ माता का कथा कीर्तन करा दिए। सुमारी, अरे सुमारी मावस आजा, तै मेरे पिंडारे भी भरा दिए। सुमारी मावस आजा, तै मेरे पिंडारे भरा दिए। मेरे सुमारी मावस आजा, तै मेरे पिंडारे भरा दिए। फिर जाट मेहर सिंह हंसते हंसते, जाट मेहर सिंह हंसते हंसते, उस धर्मराज का घर ले। मरती बरिया प्राणपति के लाड आखिरी कर ले। मरती बरिया प्राणपति के लाड आखिरी कर ले। ओ सावित्री मेरा सर चकरावे, सिर गोड्यां पे धर ले। मरती बरिया प्राणपति के लाड आखिरी कर ले। मरती बरिया प्राणपति के लाड आखिरी कर